हिंदुस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै जिला रियासी दे शिवखोड़ी धाम चा इक बड़ी गै दुखद खबर जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ। एह् खबर एह् ऐ कि 1-1.5 घैंटा पैह्ले जेह्ड़े उप्परा पत्थर पौने दे कारण द'ऊं आदमियें दियां जेह्ड़ियां मौतां होई गेइयां न। एह् दो आदमी कुत्थूं दे रौह्ने आह्ले हे, तुसेंगी में पूरा विस्तार कन्नै दस्सना। पैह्ला आदमी हा जेह्ड़ा श्रवण सैनी, सन ऑफ राम शिंगार सैनी। एह्दी उम्र ही जेह्ड़ी लगभग 45 ब'रे ही ते ब्लाक ऐ जेह्ड़ी एह्दी बेलघाट, तसील कजनी, गोरखपुर, यूपी दा रौह्ने आह्ला हा एह्। और जेह्ड़ा दूआ आदमी हा, ओह्दा नांऽ निर्मल सिंह, सन ऑफ रणजीत सिंह। एह् रौह्ने आह्ला खवास दा, डिस्ट्रिक्ट जेह्ड़ी एह्दी रजौरी। एह्दी दस्सेआ जा करदा जेह्ड़ी उम्र ऐ, ओह् 17 ब'रे ऐ और एह् स्टूडेंट ऐ। और दस्सी ओड़चै, जेह्ड़ा इक बंदा इं'दे कन्नै होर घायल होए दा ऐ, ओह्दा नांऽ ऐ साहिब सैनी, सन ऑफ राम शिंगार सैनी, ब्लाक बिलघाट, तसील कजनी, गोरखपुर, यूपी। एह् बी जेह्ड़ा त्रीया बंदा, एह् बी यूपी दा रौह्ने आह्ला हा। जेह्ड़ा एह् त्रीया बंदा ऐ, एह्दी जेह्ड़ी हालत ऐ, ओह् ठीक ऐ, स्थिर ऐ, पर जेह्ड़े दो बंदे हे, उं'दा काल होई गेआ। बड़ी गै दुखद खबर ऐ एह्। एह्दे कन्नै कन्नै गल्ल करचै अज्ज दी, तो जेह्ड़ा जि'यां दिक्खेआ जा करदा हा कि लास्ट सोमवार ऐ और काफी रश अज्ज दिक्खने गी लब्भा करदा हा। एह्दे कन्नै कन्नै अगर गल्ल कीती जा, जेह्ड़ी पुलिस डिपार्टमेंट ऐ, चाहे ओह् सीआरपी ऐ, और पुलिस और सीआरपी दा इक बड़ा गै अच्छा रोल रेहा, जेह्दे बिच जिन्ने बी शरधालु आवा करदे हे, उ'नेंगी सांभना, और बड़ा गै जेह्ड़े चौकी अफसर भवन लाए दे न शिवखोड़ी, ओह् बी बड़ा अच्छा अपना जेह्ड़ा रोल हा, ओह् बी अदा करा करदे हे। बड़ी गै शैल जि'यां जातरा आवा करदी ही, उ'नेंगी लैने बिच ला करदे हे। एह् कुदरत ने कोई ऐसा जेह्ड़ा कैह्र बरतेआ और उप्परा पत्थर पौने कन्नै द'ऊं आदमियें दा जेह्ड़ा काल होई गेआ। आओ, तुसेंगी किश होर विजुअल दस्सना। चलो, चलो, जहां जाना है, चलते रहो। सानू भी बिच शामिल करी छोड़ेआ करो, घसीटी छोड़ेआ करो नाल बिच। कोई चक्कर नहीं। ते पुलिस आह्ले ने बर वक्त दौड़ दूड़ कीती।